नतिया पटना बा देवरा ढोली चटना देवरा ढोली चटना घरवा में घटत घटना बा घरवा में घटत घटना बा देवरा ढोली चटना देवरा ढोली चटना चली गईलू पर देश में जमारे विपत हमारा कपारे बा तनिको बुझाला ना भतरा के हमारा दुख तो बदिया रे बा चली गईलू पर देश में जमारे विपत हमारा कपारे बा तनिको बुझाला ना भतरा के हमारा दुख तो बदिया रे बा करे वाला बड़ दुर्घटना बा करे वाला बड़ दुर्घटना बा देवरा ढोली चटना देवरा ढोली चटना रुपया कमा के कौड़ी कमुआना असली धन तो लुटावते बा संदीप सजन के रोकी कैसे अनिक तो छछनावते बा रुपया कमा के कौड़ी कमुआना असली धन तो लुटावते बा संदीप सजन के रोकी कैसे अनिक तो छछनावते बा लागता गोदाम हमर बटना बा लागता गोदाम हमर बटना बा देवरा ढोली चटना देवरा ढोली